बोलिए भगता श्री राधे की। जेब में मोल घणी है, का घरूं कोई शिकार भेजा है। का घरूं शिकार भेजा, जागण खाली सुणने ही जाणो, बोलणो कोनी आपां ने। भाई जे बोलणी कोनी, जागण खाली सुणनो ही है। का सिखावड़ा लाग्या। आगे ही कोई घर री धरियाणी है, मोटियार ने कियो, बाने ऊंचो सुणीतो है, लुगाई कियो के थे जाओ सगे जी ने, 12 महीना होया बीमार पड़िया ने, सगे जी जाओ मिलियो। तो घर रो धणी के मोटियार लुगाई ने के हुणे कोन डावड़ी, मने तने ठा ही कोन के मने काना ऊंचो हुणीजे। अर हूं मने हगो जी के काई, मैं हगे जी ने काई कहूं? के कहणो काई है पछे तने? थाने कहणो कीं कोनी, जार थाने रामा सामा करना है, खाली समाचार ही पूछ लिया। थाने जार करणो राम राम सा, जण बे हामला राम राम ही करी। अर पछे आई तो पूछ लिया के तबीयत पाणी कियां है, जण बे आई बात कही, अब तो तबीयत पाणी ठीक है। जण कह दिया, आई मैं चावां, आई भाई नहीं चावे। पछे पूछ लिया, जीमो काई हो? जण बे आई कही, भाई तबीयत थोड़ी नरम ही के कोई खीचड़ी दळियो सीरो जीमां। जण के बढ़िया है, कंवळो धान है, जीम लिया करो। अर पछे थे आ पूछ लिया के सुओ कठ हो? जण बे आई बात कही, थोड़ी ठंड पड़े जो माया कमरे में ओढ़ी सूं। जण के हाँ, माया ऊंडा ऊंडा सुता रिया करिया करो। अर पछे थे आ बात पूछ लिया के ओढ़ो काई हो? जण कही रात रा थोड़ी ठंड पड़े, आधी रात में झीणो झीणो वो सोल कोई दुसालो ओढ़ां। के ठीक है, इतनी बात कहणी कही। अब वो भाई आप सुणे नहीं हामला री, लुगाई रो कहणो कहणो रवाना हो गयो। लुगाई री क्या सिकत करे बा देवड़ी तो, लुगाई री सिकत देवड़ी भाई आगे सगे जी रे 12 महीना सगो जी बीमार पड़िया और वो 12 महीना जावे। निजी सगो और 12 महीना आप मिलण आवे जणा रीस तो आवे ही सगे ने। तो हगो रीसा बळूड़ो हो, हेर भाई ने काना ऊंचो हुणीतो बोळो हो, हेर जा राम राम करिया के सगो जी राम राम सा, हेर हामला सगो करिया राम राम सा, राम राम। पूछ लियो कियां तबीयत पाणी कियां ठीक है? जण हगो जी कियो, अब के पहली तो ठीक ही, अब के 10-15 दिन हो गया, तबीयत ज्यादा गड़बड़, रोटी भावे नी, पाळी दुखे, हा निकली। हेर अब तो मामलो डिसमिस ही है। जण भाई के आई मैं चावे, आई भाई की ना चावे। अब भी हगे ने रीस आगी, मरण जोगो निजी हगो, हगळम लास्ट में मरण जोगो आयो। ठालो फूलो 12 महीने आयो है, ओ तो चावे ही आपां तो मरणो है। कि आई मैं चावे, आई भाई की नहीं चावे। जणा भी हामला हगे ने रीस आगी, क्या बीमार हो जके ने। जणा पूछ लियो के जीमो काई हो? जणा हगो रीस आवड़ी कह दियो के भाटो जीमूं, भाटो, भाटो डगड़। जणा बो देखियो कदी खीचड़ी हीरे रो कहला के हाँ ठीक है, कंवळो धान है, जीम्या राख्या करिया करे। जणा हगे ने भले ज्यादा रीस आगी। पछे पूछ लियो, सुओ कठ हो? जणा हगो रीसा बळूड़ो कियो, ऊंडूड़े कुएं में सूं, कुएं में। के हाँ ठीक है, नायो नायो है, ऊंडा ऊंडा हुता रिया करिया करो। अर भाई, पछे भले पूछ लियो के ओढ़ो काई हो? जणा कियो के ढेरो ओढ़ूं, ढेरो। के हाँ ठीक है, झीणो झीणो ओढ़े राख्या करिया करो। क्या लुगाई रे शिकायत बा बात कह दी। आप सोची कोन, हामला सुणी कोन। लुगाई लारू शिकार भेज्यो ज्यां कह दियो। जकी बात है, थाने शिकार तो भेजूड़ा कोनी है, जब भाई बोलणो कोनी है आपां ने। नगद बनार जागण में आवड़ा और भड़काई देखो, जेरा झपीट ऊपर दो। बोलिए नगद बना की, बोलिए भगता श्री राधे की। साचा बचन उपाविया, हर ऋषि मुनि जपे ना जाय। जी बतायो हरियो घास दियो रे। कुण जी बतायो नाडी पाणी थाने पायो। अरे कुण जी बतायो हरियो घास दियो रे। सपने में देख्यो माता पाणी में ताल रो। धोरिया में देख्यो भोजा चुनाटी दरबार रिया है, सारुंडे बराड़ धाम पर। और आ मीठी मीठी रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड सिद्ध गुरु रिकॉर्डिंग कर रिया है तारजी सोनी, ऑपरेटिंग तारजी सोनी सिद्ध गुरु, गावणआळा सेनाराम राणा गांव कक्कू और उत्तम जी राणा मोटाई, ऑर्गन प्रसाद दे रिया है भाई प्रेम सारुंडा, ढोलक प्रसाद दे रिया है कैलाश सारुंडा, पैड बजा रियो है राहुल। आसचंद्रा रावल। बोलिए जगत की, बोलिए बेटा सीता दे।